अरे, काकर फोन हे यार? हेलो, जयराम भाई, अउ सब बढ़िया बढ़िया? कइसे फोन लगाए रहे यार? अइसे का? शूटिंग में आना है? कब से आना है? काली से? अच्छा, हाँ। लड़की, अइसे तो मोर कर लड़की चार पांच झन हे, साइड हीरोइन के रोल बर ना। हाँ, तो जमुना ल बला ले, सरस्वती भी आ जाही। हाँ, वो टूरी आ जाही, गल्लारा चल जाही। अच्छा, ठीक है, गल्लारा टूरी ल धर लेथंव, आय? अच्छा, हाँ, हाँ। अउ अच्छा ठीक, खुशबू ल भी ला लेंव का? लेकिन ओकर रेट जादा हे यार, ओकर करीब 2500 किथे। अब ते मना लेबे ओला, काय किथे, काय नहीं काय त। चल ठीक है, त महूँ ये त कपड़ा लत्ता ला पैक करत हों, बैग वैग ला धर के चल महूँ निकलत हों। हाँ, हाँ, रेलवे स्टेशन में मिलबो ना? हाँ, हाँ। त एमे नंबर दे देथों, ते अपन बातचीत कर लेबे लड़की मन के, कतना कतना कोन कोन के जो लड़की लगी, ते चार पांच झन लग जाही गा। चल ना, मैं सबके नंबर स्टेशन में मिलत फेर दे दूहूँ। हाँ, लेकिन सुन ना, वो टूरी मन ला जींस टॉप पकड़ा लेबे, काबर छोटे छोटे भी कपड़ा हे ना, काय हे, शूटिंग में जाबे त कभी साड़ी पहिने लगथे, कभी ब्लाउज पहिने लगथे, कभी जींस पहिने लगथे, एक से एक, अउ छोटे कपड़ा भी पकड़ा लेबे। वो मुन्नी टूरी ल कहिबे ना, वो अरे गजब के रोल करथे, छोटे कपड़ा पहिनाबे त। हाँ, चल ठीक है, मैं बैग ला धर के निकलत ना। हाँ। काय? का मुन्नी, का छोटे कपड़ा, कहाँ जाबे? अरे मैं शूटिंग में जाहूँ ना यार, ते दिमाग खराब मत करे कर। तोला कहीं नहीं जाए, शूटिंग वूटिंग तोला कहीं नहीं जाना है। कइसे साले डौकी, ते बैठ के खात हस, कमइया धमइया, मैं सर्वे सर्वे हूँ, अब तो मत जाके कि किधर, त मैं अपन कला नहीं दिखाऊँ रे। नहीं, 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 हमन इसने खंती कुदारी कमा के खा लेबो। मोर मुंह मत बिगाड़, मैं जाहूँ मतलब हाव करके हामी भर डले हूँ, अब नहीं जाहूँ तो काय कहिबे? तो का करे जाबे, तू टूरी पटाए जाबे? अबे कोई शूटिंग में जाही, कोई टूरी पटाए जाही बे? तोके भरोसा नहीं है, अभी तो देखते रहे। ते बकवास बंद कर बे, चल मोर जान दे मोर बे। अबे साले शूटिंग में जाबे, हैं? कार्यक्रम में जाबे, साले भरमत भूत, भरमत भूत, तोला ओकर सिवाय कोई बात नहीं सूझे साले चोर, जात हों। जा, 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 मैं सब जानथंव तोर बारे में। भारी दिन कहा तो कलाकारी पर कलाकारी करे जाथों कहिके कहाथस ना, मैं सब जानथंव। छोटे छोटे कपड़ा, बड़े बड़े कपड़ा, हे वो कहिके कहाथस ना, तोर सब चाला मैं जानथंव। रुक, तोर मदर मैं बतात, बड़ा आए होती कलाकारी, कलाकारी कहिके, का कलाकारी करे जाथस, ते मैं सब जानथंव। अरे कहाँ ढोलढोल भैया? अरे जयराम भाई, जयराम। कहाँ गे रहे? अरे भाई के शूटिंग में गे रहेंव यार। शूटिंग में? वो शूटिंग में बिलासपुर गे रहेंव। हमला तो लेग दे कर गए, कहाँ छिन फोटो वोटो में आ जाबो गा। अइसे का? हाँ। तो तोहू ला शूटिंग में करे के इच्छा है यार? ता हीरो कस नहीं दिखों गा थोड़ा? नहीं दिखथस यार। अब मैं मोला ते जानते हस, मैं कॉमेडी में ज्यादा रहिथों। लोग ह काबर अब जतना भी शूट करवाथे ना, तो मोला कॉमेडी वाले सीन देथे यार। लेकिन एक चीज है भाई, माँ कसम यार, अइसे अइसे हीरो हीरोइन आ रहिस, लड़की मोला देखते नहीं, तो देख के पिघल जाथे भाई। वन टेक में रोल करे भाई। तो महूँ कर लूँ भाई, देख लेबे, ए बार जाबे तो पक्का पूछ लेबे। व्यवस्था पानी मैं करवा दूँ, टेंशन नहीं है। नहीं यार, ते अगर रोल कर लेस ना, माँ कसम तोला खर्चा पानी करे के जरूरत नहीं है यार। अइसे? अरे तोला फुल उल्टा खाना पीना, मोटर गाड़ी के टिकट भाड़ा दिही अउ उल्टा पेमेंट ला दिही। हाँ, बशर्ते तोर रोल है ना, जो डायरेक्टर जइसे जइसे कही ना, बस उसने उसने करना है। बैठ कही तो बैठ जाबे, सो कही तो सो जाबे, डांस करे ल कही तो कुला ल हिला देबे। नोट के गड्डी पगला। ठीक है, ए बार भुलाबे झन। पक्का खबर करहूँ भाई तोला, हैं? ठीक है, ले ठीक। जात यार घर यार, महूँ नहाए धोए नहीं हों, कपड़ा मन एकदम साले औसहा औसहा बदबू करत हे। गौ दतोन मंजन मुखारी तक नहीं करे हों यार। अबे बस साथ रख ले, ले ले निकल। ले मैं निकलत हों भाई। हाँ। कहाथे, दिन भर एकर कपड़ा धोवत रही, आ जा रही, तेला धो, ओला धो, मार कमा के आए कमिया हा। कइसे कइसे एकदम पसात हे पसीना म, छी। यह दादा, यह काय? अही कलाकारी करे गे रिहिस हे हा। ये काखर टिकली होही दादा? ये कलाकारी? रुक, पेला रुक, एला मैं बता। ए, एती आ तो, एती आ तो, कति घुसा देते हैं। एती आ तो। अरे, का हो गे? एती आ ना, एती आ तो बतात हों। हाँ? ए, काय? अही कलाकारी करे गे रहिते हैं। ये तो टिकली। तो काखर टिकली हे? ये टिकली ह वो लड़की, हमन डांस नहीं करत रहेन? हाँ। डांस करत रहेन, त वो टिकली ह फेंका के चिपक गिस होही। तोर कुर्ता में चिपक हे, तोर कुर्ता में चिपक हे। त का मोर आँखी में चिपक हे ना? आँखी में चिपक हे। अरे दादा, लड़की लड़का एक जगह रहिबो, आय, ओकर सामान, ओकर सामान जल्दी जल्दी में कुल लग गिस होही टिकली हे, तेमे शंका समाधान करत हस बे। शंका समाधान में ते का हे? तोला कलाकारी में बिल्कुल नहीं जाना है, मैं बता ते चुपचाप रह रे, मोर कलाकारी के बारे में ना ते हाथ मत उचाए कर। अब आधा पिक्चर ला कर डरे हूँ, अब आधा पिक्चर के अउ रोल बचे हे, अब नहीं जाहूँ, आय, अति काम बूता कर डरे हूँ, मंतल मत भराए कर ना, सोच मैं तो टिकली में साले। तो नहीं जाना, बोल देना, नहीं जाना, अरे तोला कहीं नहीं चुपचाप जाना, रह। तोला। कलाकारी जाथे, कलाकारी जाथों कहिके कहिथे, अउ देखा टिकली लेके आत, धनोरा लेके आत, मैं का करहूँ, मैं तो करम फाट गे दादा, एक कलाकारी में। बस। चल तो दाई हवय कि नहीं हवय, तेला देख लेथन। हाँ, आपके नंबर मोर में डिलीट कर सकते हैं, ठीक है? घर में हवस का दाई? काय बेटी, काय, आ बैठ, बैठ, बैठ। हाँ, कैसे दाई? ए, तो बैठ तो बेटा, बैठ। बड़ दिन में आए तो कैसे हो? काबर नहीं आत रहे, मोला देखो तक नहीं आवा हो। का दुख ला बताबे दाई, ये कलाकारी के चक्कर में मोर डौका ह मोर जीना हराम कर दिए। का होगे बेटी? का होगे कहिथस दाई? हाँ। बतात हूँ। टिकली ह, टिकली फुंदरी ओखर, हाँ? रहिथे, कभी देह में चटक जाथे, कभी तो कान बाली सब आते रहिथे, वो किसना कलाकारी करथे वो। वो टूरी ह ओला धर के नाचथे, के ह ओला धर के नाचथे, मोला कुछ समझ में नहीं आथे। अउ कहिथंव तो मोर कलाकारी में ते बोल मत, ते बोल मत, ते बोल मत कहिके कहिथे वो। सुन बेटा, तोला समझावत हूँ, एक कलाकारी ह ना बेटा, ऐसे करके नाचथे, ऐसे करके नाचथे, एकर कोई ठिकाना नहीं रहे। कलाकार, जेकर नाम कला। एक घन बेटी, 10 गाड़ा के जगह पाला के नाम नहीं चलाय। अउ ये कला के परसादे ना, छोटे, बड़े, राजा, राठी, दुनिया, दुनिया में व्यवहार से बोलथे बेटी। त अपन दिल से एक काम ला ना, त सोचत होबे कैसे टूरी मन ना कुछ ये गलत करत होय। नहीं बेटी, कला में अइसना नहीं करा। सरस्वती माता के विराज रथे, अइसना नहीं करा। त अपन मनसा पाप ला हटा दे। मनसा पाप ह एकर जिंदगी के खतरा हे, ये खतरा हे। वैसना झन सोच, नहीं हे वो, वैसना बेटी तोर ढोल ढोल ला नहीं हे वैसना वो। लेकिन मोला तो ये शंका निकलबेच नहीं करत हे, मैं कैसे निकालों ये शंका ला, कैसे दूर करा होगे हे? त अपने मन ला निकालबे, त एक अउ काम कर लेबे। का? तोला शंका ज्यादा हे ना, सरपंच ला बला लेबे, वो कुछ राय सलाह बताही। मैं टूरी पीला हूँ त अपन हिसाब से बोलत हूँ, वो बेटा लइका कुछ समझाही तोला, हैं? त बेटी, ये मनसा पाप ला झन, मनसा पाप में बड़े बड़े कत्ते ह होवत हे, कलंक ह। कैसे करबे दाई, ये ह ना मोर जी के जंजाल ए कलाकारी ह, वो तो छोड़बेच नहीं कर, छोड़बेच। अउ ते कहत हस ना सरपंच के, सही में सरपंच ला बुला के समाधान करवा। करवाबे, अउ अपन मन ले ये शंका ला हटाबे, तभे तोर जिंदगी ह बनही, अउ तोर ना घर ह चलही। अउ त ये ना डूबे रहिबे ही मना, त तोर चिंता म तोर शरीर ह बर्बाद होही, अउ तोर घर के आवक ह चल दिही बेटा, चार पैसा कमावत ह तेनो ह चल दिही। महूँ ह करे हँव, जवानी म महूँ ह कलाकारी करे हँव बेटी, अउ मोर सो चौथा पान आ गे। आज तारीख गलत, ये बछल सोचबे, एक गलत काम करत होही जल्दी। नहीं बेटी, हाँ, ना सोच वाला हो, एको रति जा चल सोच। ऐसे का दाई? हाँ बेटा। मैं जात हूँ दाई। हाँ, हाँ। यही दुख रहिसे वो, तेखर अब जात हूँ सरपंच ले बुला, हाँ। हाँ, ओला समझवा देबे, कुछ तो बताही राय। हाँ, जात हूँ ना। हाँ बेटा, जा। ये डोकरी जा, जा, कलाकारी में हवय, ते मन तो ये तारा करत हवय। अब कलाकारी ऐसे वैसे कहि कथे। कहाँ वो भाई? रे? हाँ। इति आ, बैग ले दे तो। काला दे? बैग ले दे ना, वो शूटिंग में जाना है यार। धर तो बैग, धर। साले को जो काम धाम में जात हँव, आय, तो सोच भाई, राम के गढ़ के देह में तो का होगे, कोन जानी? कैसे गुस्सा गुस्सा बात करत हस बे? बारंबार कहा तो शूटिंग में मत जा, मत जा कहीं। अपन कला ल देखाय जात रे पगली। बड़ा कला देखा, देखा तो किसना बड़का कला देखा। ते चुपचाप रह कर, मोर से बगैर एकदम मत रह कर, बता देहूँ ना, मैं जात हूँ। जा, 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 जा। ते आप हंसे, ते कुछ भी देखा मैं, तब तोला बतात हूँ। हाँ, ये हमर कॉमेडी कि माँ जो चैनल में हमन काम करत हन, सीडी कॉमेडी निहाल में, एला अच्छा सब्सक्राइब करिहा, अच्छा सा देखिहा और ये चैनल आगे बढ़ाए के सदा खुशी करिहा। जय छत्तीसगढ़, जय जय जोहार। जय जोहार।